त प्रदेश बर बड़का खबर बता देन कि प्रदेश म 10 नवीन महाविद्यालय खुले के रास्ता साफ हो गए हे। प्रदेश म 10 नवा महाविद्यालय के स्थापना के मंजूरी मिल गए हे। बता देन कि 10 नवीन महाविद्यालय के स्थापना के मंजूरी के संगे संग नवीन महाविद्यालय म प्राचार्य, सहायक प्राध्यापक, ग्रंथपाल, क्रीड़ा अधिकारी सहित 33 पद के हिसाब से 330 पद भरे के भी स्वीकृति प्रदान कर दे गए हे। महानदी भवन स्थित उच्च शिक्षा विभाग कति ले आदेश जारी कर दे गए हे। तो बड़का खबर, प्रदेश बर 10 नवीन महाविद्यालय खुले के स्थापना के रास्ता साफ हो गए हे। बता देन कि कोरिया जिला म शासकीय नवीन महाविद्यालय बांकीमोंगरा, बलरामपुर जिला के शासकीय नवीन महाविद्यालय, जशपुर जिला के शासकीय नवीन महाविद्यालय सन्ना, रायपुर जिला के शासकीय महाविद्यालय गोबरा नवापारा और शासकीय नवीन महाविद्यालय नवागांव सेक्टर 28 नवा रायपुर, दुर्ग जिला म शासकीय नवीन महाविद्यालय रिसाली और शासकीय नवीन महाविद्यालय पेंड्रावन, जांजगीर जिला चांपा म शासकीय नवीन महाविद्यालय सारागांव और सूरजपुर जिला के शासकीय नवीन महाविद्यालय सूरजपुर म महाविद्यालय के स्थापना बर मंजूरी दे दे गए हे। तो बड़का खबर प्रदेश बर, प्रदेश म 10 नवीन महाविद्यालय के स्वीकृति प्रदान कर दे गए हे, जेमा 33 पद के हिसाब से 330 पद के भी सृजन के मंजूरी मिल चुके हे।